मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अंबिकापुर के एयरपोर्ट ला देखे के बाद इहां जल्दी हवाई सेवा शुरू होए के बात किहिन हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन कि अवइया जून महीना म इहां ले उड़ान शुरू हो सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि अंबिकापुर म बहुत सुंदर एयरपोर्ट बन के तैयार हो गे हे। इहां के रनवे ला घलो अधिकारी मन बिल्कुल अनुकूल बताए हे। एला देखत सरगुजा ले अवइया दिन म दिल्ली, बनारस अउ रायपुर बर विमान सेवा शुरू करे जा सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अंबिकापुर के महामाया एयरपोर्ट म सबो सुविधा अपन गुणवत्ता के अनुसार देखे बर मिलत हे। एखर बर मुख्यमंत्री ह अधिकारी मन के सराहना करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि इहां के दरिमा एयरपोर्ट म अवइया दिन म बड़े विमान ल घलो उतारे के प्रयास करे जाही। अभी के एयरपोर्ट ह 374 एकड़ म बनाए गे हे। इहां 48 करोड़ रुपए के लागत ले 1800 मीटर लंबा विमान पट्टी बनाए गे हे, जेमा मध्यम आकार के हवाई जहाज मन ला उतारे जा सकत हे। अभी तो जो 374 एकड़ जो जमीन है, उसी में बनाया गया है। अब बड़े प्लेन उतारने के लिए कुछ लंबाई की आवश्यकता पड़ेगी, तो उसके लिए भी कार्य योजना बनाने के निर्देश मैंने अधिकारियों को दे दिया है। अवइया 3 दिन म विमानपत्तन सेवा प्राधिकरण के महानिदेशालय के बड़े अधिकारी मन दोबारा निरीक्षण करे बर इहां आही। ओखर बाद राज्य सरकार डहार ले आवेदन करे जाही। 3 दिन बाद डीजीसीए के अधिकारी आने वाले हैं, ऐसी जानकारी मिली है। निरीक्षण करेंगे और निरीक्षण करने के बाद हम लाइसेंस के आवेदन लगाएंगे और 25 दिन के भीतर में फिर वो स्वीकृति मिल जाती है और मैं तब ये एयरपोर्ट है, बड़े प्लेन के उतरने आने जाने के लिए तैयार रहेगा। आमतौर पर आवेदन जमा करे के 25 दिन म विमान सेवा शुरू करे के लाइसेंस मिल जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।